जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी मैया अउ माता अन्नपूर्णा के कृपा ले आज मैं हा भिंडी के सब्जी ला बनावत हों, जेला के संगवारी हो हमन रमकेलिया के नाम से जानथन। आप मन का नाम से जानथा संगवारी हो, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। त संगवारी हो, चला भिंडी के सब्जी ला बनाए बर शुरू करत हन। त भिंडी सब्जी ला बनाए बर सबले पहली ये जा मैं हा 250 ग्राम भिंडी ला लेहे हव, मतलब कि एक पाव भिंडी हवे संगवारी हो। त ये भिंडी ला मैं हा बढ़िया ले धोए के साफ कपड़ा मा पोंछ लेहे हव। अउ संगवारी हो, भिंडी ला थोड़ा बड़ा बड़ा टुकड़ा मा ये जा मैं हा काटत हव अउ बीच मा चीरा लगावत जात हव। त अइसने संगवारी हो, सबो भिंडी ला काट के तियार करे बर हे। त संगवारी हो, ये जा आप मन देख सकत ह, सबो भिंडी ला मैं हा बढ़िया ले काट ले हव। त अब संगवारी हो, कड़ाही ला गरम करबो अउ कड़ाही मा तेल डालबो। अउ जैसे संगवारी हो, तेल हा गरम हो जाही, तब एमा सबो काटल भिंडी ला डालबो अउ 3 से 4 मिनट बर मीडियम आंच मा भून लेबो। अउ संगवारी हो, एमा थोड़ा सा हल्दी पाउडर अउ नमक ला डालबो अउ 2 मिनट बर अउ भूनबो। त ये जा आप मन देख सकत ह संगवारी हो, भिंडी ह भुंजा गे हवे। त अब सबो भिंडी ला कड़ाही ले निकाल लेबो। एक बात का ध्यान रखना हवे संगवारी हो कि भिंडी ला ज्यादा भूनना नहीं हवे अउ ना ही भिंडी ला ढकना हवे। त अब संगवारी हो, कड़ाही म थोड़ा सा तेल अउ डालबो। एकर बाद म जब तेल ह गरम हो जाही, तब एमा आधा चम्मच जीरा डालना हवे। अउ जीरा ह जैसे ही हमर चटक जाही, तब एमा प्याज डालबो। अउ साथ म 1 चम्मच अदरक लहसुन का पेस्ट ला भी डाले हव। एकर बाद म संगवारी हो, प्याज, अदरक लहसुन का पेस्ट ला बढ़िया ले भूनना हवे। त जब ले हमर प्याज ह भुनावत हे संगवारी हो, तब तक हमन दही म थोड़ा सा बेसिक मसाला डालबो, जेमा कि मैं हा हल्दी पाउडर, धनिया पाउडर, लाल मिर्ची पाउडर, गरम मसाला पाउडर अउ नमक डाल के दही ला बढ़िया ले घोल लेहे हव। त संगवारी हो, हमर दही वाले घोल ह बढ़िया ले घुल के तियार हवे। अउ ये जा हमर प्याज अभी भुना गे हवे संगवारी हो, त अब आंच ला धीमा करबो अउ ये दही ला डालबो, साथ मा अउ थोड़ा सा पानी ला डालबो। एकर बाद मा चलाते हुए संगवारी हो, एमा उबाल आए देबो। त जब तक हमर सब्जी मा उबाल नहीं आ जाही संगवारी हो, तब तक हमन ला एला चलाते रहना हवे। त ये जा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर सब्जी मा उबाल आ गे हवे। त एला 2 से 3 मिनट अउ पकाबो, ताकि हमर मसाला मन एकदम अच्छा से पक जाही। त हमर मसाला मन ह एकदम बढ़िया ले भुना गे हवे संगवारी हो। त अब एमा पानी डालबो अउ एमा उबाल आए देबो। अउ जैसे ही संगवारी हो, हमर सब्जी मा उबाल आ जाही, तब एमा भुनल सबो भिंडी ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। त ये जा आप मन देख सकत ह संगवारी हो, बढ़िया ले भिंडी ह मिल गे हवे। त अब एमा थोड़ा सा कसूरी मेथी ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। एकर बाद मा ढेंक के 2 से 3 मिनट बर अउ पकाबो। 3 मिनट पके के बाद में आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर मसाला दही भिंडी बनके तियार हवे। त अब एमा धनिया पत्ती ला डालबो अउ गरम गरम सर्व करबो। त एला आप मन रोटी पराठा के साथ में भी खा सकत ह संगवारी हो, या फिर गरम गरम भात के साथ में भी खा सकत ह। खाए म बहुत ही ज्यादा स्वादिष्ट लागथे संगवारी हो। त आप मन ला आज के मोर मसाला दही भिंडी कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बताइए संगवारी हो। अउ संगवारी हो, मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला भी सब्सक्राइब करिहा। त मिलथन संगवारी हो नवा वीडियो म नवा रेसिपी के साथ म। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।